होइने मनम नमीने मी असिबगा मु लेरमदनको इता नंग सुवाथीदी असुमना सुम इसितपना इसिंगदो कंगली तौरे मधुदा थोइबना इसितप लेपगा मनिंग फत ओंथोक्तुनि येंगलुबददि थोइबा इमा हाइना लावरमगा लैराइदुदा फत खाखतखे नाउसा नाइरे कैदोरगे नंग नमो थोइबा याम पाखत नाइरे नतुंग अमते येंगु नाउजागा थेमुंगसु फत ओंथोक्तुनि येंगलोय उरे नुपी अमगी हक्सांग अमा तादुना लेरिबदो कीबोय लाकबो लैराइदा फत खाखतले मबानिसु मखोय हुम थक थक निक्तुना इताहो कना होइदुना सिबो वासे आइदुना मनाक नक्सिनदुना येंगबसु कीगुम मसासिंग अदो थक थक निक्तुना लै मखोय हुम कीना असिबदुगी मनाक वाइरप सुम लैराइदुदा चंगसिले मसादु लोंगना तारे इसिंगदा तिंगबगे मबुक्तो इकंग कंगतबगुम तौरी मचेत मचेचु पोक्थोए तमथीबा फिबमने सकफम मदु हायप येंगबदा थोइबी मालक्तुना नाउसा नाइरे इताव असिदी इतैमा थोइबी मानद्रो थोइबसु कुमे होइने मादी ngasi mari mangani gi mangda thiba khangdre na tawkhri thembungna as ai di yeng mangam na khoi ni leramo ai pau piruge wa sarga kanna chele somda bisodi mamaga laikai gi han kharaga thobi na mangda taklamba duga somda tompo hoigi misi dugi matangda mangol da phamduna wari sanari tanja duda ताबिसो कौकौदुना लेखोम लेना इतै तैदुना थेमुंग कन्ना सिलसिले मखोय लोइना मतौदुदा हौगलगा पाखतना कैदोरगे थेमुंग नंगबु कैदोरगे ताबिसो लौ लबुक्ता इतै मथोइबी बिसोना कैनो थेमुंग फजना तमुसे लबुक्ता कैदोरगे इतै मथोइबी मानबा मा लखोंग ताहवे थेमुंग सोर मपीसु होले बिसो हा वा सारगा लेरम लेबा मखोय खरा कन्ना लबुक तमना चेले बिसोदी मखोंगदा चंपल ग तोंगदो मखै पाखतपै ngakpa कन्ना चेले मनेमसु पावदु ताबदा मसुदु पोसन्दुना लेकाय मी खरागा लबुक तमना चेले बिसोदी लबुक हेक यौबगा लखोंगदा लेखोम लेनांग मरक्तुदा फन चोंगतदुना थोबीगी असिबा चांगदुबो अकीबा हंगोइबा अमत पोक्तबा मखै कोनखले मदुदा मबुक्ता फीना किसन्दुना नुंदुमबसु यावरमे असिबा मसादुसु पथरकपना मनमसु नमथिरे पाइबदा केनबदुमक्ति ओइद्रे बिसोदी मिलुदा पिरांग सिन्थदुना कपले थोइबी नंबु दाबु वारा उब्रो थोइबी से हगुलो युम द चचे थोइबी हगुलो मी मयामसु लैराइदुदा फिंगौ फोबुगुम येंगलरे बिसोगी मतौदुदा कपसु यावरे मनेमसु ओखोंगना कपले थोय नंगनो ओइरमलिबा फिबमसे करिनो से हगुलो दादा नंबु हलक मंगाई से हगुलो सिगी फिबम से उनब्रो थोय नचा पिकपसे कनादा सिनरमिनो से दादा हायो नंबु फिबम से ओहलम मखोइदो ताओ से थोइबी अंगाउबो मगुम कपले नुपा खरना कुमथादुना बिशोबु हौगतपीदुना लयाइदा फमले अहल मनाइरे हंदक ओइब फिबम से याम सिननिङाइ ओइ ngसाइदा लेकाइ सिदा नुपा मचा हुम सिदुना फंगले हौजिंग थोइबी अमु थौदोकसे कईगुम अमा मरी लेनबगुम तौरे मयाम तौदुना
ꯑꯁꯤꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯈꯨꯟꯗ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯦ꯫ ꯃꯌꯥꯝ ꯃꯍꯩ ꯃꯍꯩ ꯃꯥꯒꯤ ꯆꯤꯡꯅꯖꯕ ꯋꯥꯈꯜꯅ ꯈꯟꯖꯕ ꯀꯌꯥ ꯄꯨꯊꯣꯛꯅꯔꯤ ꯍꯥꯏꯅꯔꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟꯗ ꯇꯣꯝꯄꯣꯛ ꯍꯣꯏꯅ ꯊꯣꯏꯕꯤ ꯍꯥꯠꯇꯨꯅ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯂꯝꯕ ꯑꯣꯏꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯆꯤꯡꯅꯔꯤ꯫ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯤ ꯑꯁꯤꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨ ꯁꯨꯃꯥꯡꯒꯤ ꯈꯥꯡꯍꯟꯐꯝꯗ ꯊꯝꯂꯦ꯫ ꯕꯤꯁꯣ ꯋꯥꯈꯜꯗ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯂꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯧꯔꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯑꯍꯜ ꯑꯃꯅ, "ꯕꯤꯁꯣ, ꯏꯕꯦꯝꯃ ꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯃꯥꯡꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯀꯔꯤ ꯆꯤꯡꯅꯕꯒꯗꯤ ꯂꯩꯈꯤꯕꯒ ꯌꯥꯎꯔꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯌꯨ." "ꯈꯨꯔꯥ, ꯑꯩꯅ ꯆꯤꯡꯅꯕ ꯈꯔ ꯂꯩꯈꯤ꯫ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨꯗ ꯑꯩꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯥꯛ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯨꯕꯗ ꯁꯝꯁꯟ ꯍꯥꯏꯔꯦ, "ꯏꯇꯥꯎ ꯕꯤꯁꯣ, ꯂꯥꯛꯑꯣ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯊꯣꯛꯁꯤ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ? ꯏꯇꯥꯎꯁꯥ, ꯅꯍꯥꯟ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯒꯤꯗꯣ ꯁꯥꯎꯅꯨꯀꯣ, ꯑꯩ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯕꯒ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕꯒ ꯄꯨꯟꯗꯨꯅ ꯇꯧꯈꯤꯕꯅꯤ." ꯔꯥꯕꯤꯅ ꯈꯨꯝꯃꯦ, "ꯑꯦ ꯀꯗꯥꯏꯗꯒꯤ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯥꯟꯕꯅꯤ꯫ ꯏꯇꯥꯎ ꯍꯤꯗꯥꯛ ꯈꯔ ꯉꯥꯎꯕꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯄꯉꯥꯡ ꯍꯦꯛ ꯉꯥꯡꯈ꯭ꯔꯦ, ꯑꯗꯨꯅꯅꯤ꯫ ꯑꯗꯣ ꯏꯇꯥꯎꯁꯤꯡꯅ ꯂꯥꯛꯄꯗ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯊꯦꯡꯅꯕꯤꯔꯝꯕ꯭ꯔꯥ? ꯏꯇꯥꯎ ꯇꯣꯝꯄꯣꯛꯇꯤ ꯒꯥꯔꯤꯁꯨ ꯆꯠꯄꯅꯤꯅ." ꯁꯝꯁꯟ ꯉꯥꯎꯔꯤ, "ꯃꯥꯗꯤ ꯂꯧꯕꯨꯛ ꯕꯖꯥꯔꯗ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯒ ꯆꯠꯂꯧꯕ ꯎꯔꯝꯃꯦ, ꯃꯕꯨꯡꯂ ꯀꯩꯅꯣ." ꯕꯤꯁꯣ ꯁꯝꯁꯟꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯀꯩꯁꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯗ ꯐꯨꯛ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯃꯌꯨꯝꯗ ꯂꯥꯛꯂꯤ꯫ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨꯗ ꯑꯩꯅ ꯋꯥꯈꯜ ꯇꯥꯈꯤꯗꯕꯅꯤ꯫ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯗ ꯋꯥꯈꯜ ꯂꯥꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯧꯔꯦ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯕꯤꯁꯣ ꯊꯣꯏꯕꯤꯅ ꯃꯥꯒꯤ ꯃꯪꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯕ ꯄꯨꯝꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯁꯨ ꯂꯤꯔꯤ꯫ ꯃꯦꯝꯆꯥꯁꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯐꯪꯍꯜꯂꯛꯈꯤꯕ ꯁꯥꯍꯨꯝ ꯎꯈꯤꯕ ꯄꯨꯝꯕ ꯇꯝꯂꯤ꯫ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯗꯣ ꯇꯥꯔꯝꯕ ꯃꯥꯏꯕ ꯇꯣꯝꯕꯤꯁꯨ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯋꯥ ꯉꯥꯡꯂꯛꯂꯤ꯫ ꯇꯣꯝꯄꯣꯛ ꯍꯣꯏꯅ ꯃꯥꯕꯨ ꯀꯧꯕ ꯂꯥꯛꯈꯤꯕ, ꯇꯧꯈꯤꯕ ꯃꯑꯣꯡ ꯃꯇꯧ, ꯃꯥꯅ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨꯗ ꯆꯤꯡꯅꯈꯤꯕ ꯄꯨꯝꯕ ꯑꯃꯠꯇ ꯆꯤꯊꯗꯅ ꯇꯝꯂꯤ꯫ ꯃꯌꯥꯝꯅ ꯆꯤꯡꯅꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯕ ꯍꯦꯟꯅ ꯃꯌꯦꯛ ꯂꯥꯔꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯧꯔꯦ꯫ ꯁꯣꯝꯗꯅ ꯃꯈꯣꯏ ꯍꯨꯝꯒꯤ ꯃꯁꯥꯗꯣ ꯄꯣꯂꯣꯏꯅꯕ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯦ꯫ ꯁꯝꯁꯟꯒꯤ ꯃꯃꯥꯅ ꯀꯞꯅ ꯃꯆꯥꯒꯤ ꯀꯥꯗꯒꯤ ꯃꯆꯥꯒꯤ ꯂꯩꯔꯝꯕ ꯄꯣꯠ ꯆꯩ ꯄꯨꯝꯕ ꯃꯩ ꯊꯥꯗꯣꯛꯅꯕ ꯊꯥꯡꯗꯣꯔꯛꯑꯦ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯁꯨꯃꯥꯡꯗ ꯄꯣꯠ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯊꯝꯕꯗ ꯗꯥꯏꯔꯤ ꯑꯃ ꯐꯠ ꯂꯥꯎꯅ ꯇꯥꯔꯛꯑꯦ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯦꯅꯥ ꯑꯃ ꯄꯥꯏꯊꯣꯔꯛꯑꯦ꯫ ꯆꯦꯅꯥ ꯑꯗꯣ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯝꯕ ꯅꯨꯄꯥ ꯃꯆꯥ ꯑꯃꯅ ꯈꯨꯟꯒꯠꯇꯨꯅ ꯄꯥꯏ꯫ "ꯑꯦ" ꯍꯥꯏꯔꯒ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯑꯉꯛꯄꯒꯤ ꯃꯃꯤ ꯇꯥꯏ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯩꯕ ꯑꯍꯜ ꯑꯃꯅ, "ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯀꯩ ꯍꯥꯏꯅ ꯏꯔꯤꯅꯣꯅꯦ?" "ꯈꯨꯔꯥ, ꯁꯤꯗꯤ" ꯋꯥꯁꯦ ꯍꯥꯏꯔꯒ ꯆꯦꯗꯨꯒꯤ ꯋꯥꯔꯣꯜꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯃꯃꯥꯡꯗ ꯍꯧꯅ ꯄꯥꯕ ꯍꯧꯔꯛꯑꯦ꯫ "ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯇꯧꯖꯔꯨꯕ ꯏꯄꯥꯞꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯨ ꯃꯣꯡꯐꯝ ꯇꯧꯖꯔꯦ꯫ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨꯒꯤ ꯊꯧꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯍꯥꯛꯅ ꯂꯦꯝꯅ ꯊꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯊꯥꯖꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯤꯁꯥꯒꯤ ꯃꯌꯥꯏꯅ ꯐꯥꯊꯕ ꯉꯝꯍꯧꯗ꯭ꯔꯕ ꯋꯥꯈꯜꯁꯤꯅ ꯏꯇꯥꯎ ꯇꯣꯝꯄꯣꯛ ꯑꯃꯗꯤ ꯔꯥꯕꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯆꯪꯗꯨꯅ ꯃꯤꯅꯨꯡꯁꯤ ꯂꯩꯇꯅ ꯀꯩꯊꯦꯜ ꯀꯥꯖꯔꯨꯕꯤ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯅꯩꯊꯠꯄꯤꯗꯨꯅ ꯍꯥꯠꯇꯣꯛꯄꯤꯈꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯁꯨ ꯅꯠꯇꯅ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨꯕꯨꯁꯨ ꯂꯧꯕꯨꯛꯇ ꯍꯨꯟꯗꯣꯛꯄꯤꯔꯝꯃꯤꯀꯣ꯫ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯌꯥꯝ ꯐꯠꯇꯕ ꯁꯥ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯉꯁꯤ ꯋꯥꯈꯜ ꯇꯥꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯁꯤꯗꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯋꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯂꯃꯟ ꯈꯨꯝꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯦꯗꯣ꯫ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯁꯤꯕꯗ ꯀꯔꯤꯁꯨ ꯆꯤꯡꯅꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯊꯣꯏꯕꯤ, ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯋꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯍꯥꯠꯄꯗ ꯑꯀꯤꯕ ꯄꯣꯛꯂꯔꯣꯏꯀꯣ." ꯑꯁꯨꯝꯅ ꯏꯔꯝꯕ ꯋꯥꯍꯩ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯇꯥꯕꯗ ꯁꯝꯁꯟꯒꯤ ꯃꯃꯥꯗꯤ ꯎꯆꯨꯛ ꯌꯨꯡꯕꯒꯨꯝ ꯂꯦꯞꯂꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯆꯥꯅ ꯇꯧꯔꯨꯕ ꯐꯠꯇ꯭ꯔꯕ ꯊꯕꯛꯇꯨꯅ ꯃꯆꯥꯅ ꯐꯪꯖꯕꯅꯤ ꯈꯪꯂꯛꯂꯦ꯫ ꯃꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯅ ꯂꯩꯀꯥꯏ ꯄꯨꯝꯕ ꯋꯥ ꯁꯟꯗꯣꯛꯈꯤꯗꯨꯅ ꯕꯤꯁꯣꯒꯤ ꯏꯃꯨꯡꯁꯨ ꯇꯥꯔꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤꯍꯥꯠꯄ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯁꯨ ꯂꯩꯇ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯂꯩꯀꯥꯏ ꯃꯤꯌꯥꯝ ꯆꯪꯗꯅ ꯑꯁꯤꯕ ꯍꯛꯆꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯄꯣꯜꯂꯣꯏꯔꯦ꯫ ꯁꯪꯁꯀꯥꯔꯒꯤ ꯃꯩꯅ ꯋꯥꯡꯅ ꯆꯥꯛꯂꯛꯂꯤ꯫ ꯕꯤꯁꯣ ꯑꯃꯗꯤ ꯃꯦꯝꯆꯥ ꯑꯣꯟꯅ ꯊꯣꯏꯅ ꯀꯞꯂꯤ꯫ ꯃꯦꯝꯆꯥꯅ, "ꯏꯃꯥꯒꯤ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯅꯪ ꯏꯃꯥꯕꯨꯗꯤ ꯋꯥꯔꯧꯒꯅꯨꯀꯣ꯫
इमाना इमौगी मफमदा इमा याम लानख्रे इबेमा मथंगी मपोक हाइबदुना लैरबदी इबेमा नंबु इमागी इबुक थोकी चा ओइना फंगजगेको नोंदमना नैथत लबी नोंदम थिक्रबी थोइबीगी थवाई मिदेलना मोमो नोंना मखोइबु काइना पिदाय बिरमलगा लाइरमलेंदा तिनकी असुमना मतम खरा हौख्रे मेमचाना ममोद ओतखिबा पुंबा नाकपीनबा लमन सिंगबा ओइना मसु थोइबु थवाइदगिसु हेना लुना तौजखि मसुगी आशा मसुगी कुमैदा अवानुआई काउथोक्तुना मोमो नोक्सरी बिशोसु हानगी पुंसिदा हंजंदुना मचाबुदी थोइबीगुम लाइबक टीवी ओहलो हाइबगी वाखलदा मचागी दम हिंखि वारी सी मतंग असिदा लोइसिनजरे वारी सी हौबदगिना लोइबा फावबा ताबीखिबा लाइक तौबिरखिबा अमदी शेयर तौबिरखिबा पुनमकपु थागतचरी लोइसिलकपदा अयिबना मयामदा फोंदोकनिंगबा वाफम खरा मयामदा थमजरी वारी सी हॉरर द बेस तौजबा वारी ओइजरबसु वारी सिना मरु ओइना फोंदोकनिंगलेबदी नुपीगी पुंसिगी मतंगदने मपुरोइबना निंथीना ngakpi senbidrabi मपुरोइबगी अमदी मनेंग मिनुंगसी निंथीना फंगजद्रबी नुपीसिंगदा लमलामना क्याना मियंग कारण चनबिबता नतना उसित थवइबिरक्ते हाबिदसु उच्चबने अदुगा नुंगसिनाना लौबिख्रगा मनाक्ता लैरकांदा थाजबा ngamdaba मीगी मेवादा थाजदुना ओतपीनबिबगी हैनबिसे तबुइदबना फै लैमिनरिबा आइगी नुपी अदुबु क्यार लौबिबा थाजबिबा हाइबसे यामना तंगाई फदे अदुगा नुपीना नुपीबु ओतपीनबिबा नुपीना नुपीगी अवाबा उबिबा ngamdaba कयासे ngasiगी समाजता यामना मरु ओइना थोकली अदुगा निंगल ओइबिसिंगिदी मपाम हाइबसे लैत्रबदी यामना तोलहल्ले वारीसे हॉरर रोमदा बेस तौद्रगदी क्राइम लोमदा हेन्ना नक्सिनखिबना अकाइबा कया लाक्पा याबना हॉरर द ओइना बेस तौदुना इजबनी यामना हाइबमक्सु ओइजदबना अइगी वाखलदा फाउजरकपा खरा अदु मयामदा शेयर तौजबनी पेनबीदबा वारीसिबु हौबदगी लोइ फावबा ताबीरिबा अइगी मरुपसिंगबसु हाइनिंगाइ लेतना नुंगाइबा फोंदोकचरी।